हाँ बोली शुरू थी जाम शुरू नज़म जाम शुरू वाह वाह केडो कजल कुडे थो केडा नचन था बादल वाह केडो कजल कुडे थो केडा नचन था बादल तो वट फलक पंहिंजा तो वट मलक पंहिंजा वाह नज़रूं ये चवन थियूं तो में छुलन थियूं छोलियूं वाह तो वट धार पंहिंजो मेहरान हिक वहे थो तुंहिंजी मिटी के काबो समझी चंड अचे थो तुंहिंजा चकर हणी हू अलहाज थी वञे थो वाह वाह मिटी के काबो समझी चंड अचे थो तुंहिंजा चकर हणी हू अलहाज थी वञे थो ऐं तो में उथे तो शायर तारीख़ रात सारी सागर कलम थी का ओढे ख्वाबन जे थाल तांजो ढक के परे करे थो चंगेज़ी फौज बणजी सपना अचन था सारा ऐं तारन जी हम कलामी पश्तू ज़बान जेड़ी वर ॾेई वरी बि उनखे ॿीहर छॾियो उथारे सोचन जे समुंड कंहिं में ॿीहर छॾियो उतारे तो वट पार के अड़ा जण त क्याम जड़ा तो वट पार के अड़ा जण त क्याम जड़ा तो ता उदास शामन भेरो भगो ही नाहे ऐं तो वट उमास रातिन जो नाहे टुटो तसलसुल मासूम माक सां गॾु मुखड़ियूं टिड़न थियूं तो में गुलाब वांगे केई हुगा होलन था मासूम माक सां गॾु मुखड़ियूं टिड़न थियूं तो में गुलाब वांगे केई हुगा हुलन था केई भौर भेरा तोता भरे वञन था तो वटा कैद पंहिंजी ऐं ज़ुल्फन जूं के ज़ंजीरूं तो वटा कैद पंहिंजी ऐं ज़ुल्फन जूं के ज़ंजीरूं तिन में शबाबी कल्बूं जकड़ियल सदा रहन थियूं तोते लिखण ले लफ़्ज़न जी ओदर किथां वठां मां तुंहिंजे अॻियां झुकियल सभु तशबीह जा ताराज़ सारो पत्थर जो थी बि आदम छॾी विघारे तो तां जाम शोरा छॾिजे जान वारे